بسم الله. اقرأ باسم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحیم معزز والدین، عزیز طلباء اور طالبات اور دیگر سامعین واجب الاحترام، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سامعین محترم، سورۃ الصافات جو ہم سبقاً سیکھ رہے ہیں، 4 رکوع ہم نے سورۃ الصافات کے مکمل پڑھ لیے ہیں۔ اب ہم سورۃ الصافات رکوع نمبر 5 شروع کر رہے ہیں۔ آئیے آپ بھی میرے ساتھ اس کو پڑھنے میں شامل ہو جائیں۔ سامعین محترم، یہاں سے سورۃ الصافات رکوع نمبر 5 شروع ہو رہا ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ وَإِنَّ يُونُسَ وَإِنَّ يُونُسَ يُونُسَ لَمِنَ الْمُرْسَلِينَ إِذْ أَبَقَ إِلَى الْفُلْكِ المشحون إلى الفلك المشحون فساهم فكان
فكان من المدحضين. فكان من المدحضين. فالتقمه الحوت. فالتقمه الحوت وهو مليم. وهو مليم. فلولا أنه كان فلولا أنه كان من المسبحين. من المسبحين للبث في بطنه. للبث في بطنه إلى يوم يبعثون. إلى يوم يبعثون. فنبذناه بالعراء وهو سقيم. وهو سقيم بالعراء وهو سقيم. وأنبتنا عليه شجرة من يقطين. شجرة من يقطين. من يقطين. وأرسلناه إلى مئة ألف ألف أو يزيدون. ألف أو يزيدون. فآمنوا فمتعناهم إلى حين. فاستفتهم
फस्तफ्तिहिम अली रब्बिकल बनातु अली रब्बिकल बनातु वालाहुमुल बनून वालाहुमुल बनून अम खलकनल अम खलकनल खलकनल मलाइकता इनासा वहुम इनासा वहुम शाहिदून इनासा वहुम शाहिदून अला इन्नहुम मिन इफ्किहिम अला इन्नहुम मिन इन्नहुम मिन इफ्किहिम मिन इफ्किहिम ला यक़ूलून ला यक़ूलून वलदल्लाहु वलदल्लाहु व इन्नहुम वलदल्लाहु व इन्नहुम लकाज़िबून लकाज़िबून अस्तफ़ल बनाती अस्तफ़ल अस्तफ़ल बनाती अलल बनीन अलल बनीन मालकुम मालकुम कैफ तहकुमून मालकुम कैफ तहकुमून अफला तज़क्करून अफला तज़क्करून अम लकुम सुल्तानुम मुबीन सुल्तानुम मुबीन फ़अतू बिकिताबिकुम फ़अतू बिकिताबिकुम इन कुंतुम इन कुंतुम सादिकीन इन कुंतुम सादिकीन वजअलू बैनहू
वजअलू बैनहु व बैनल जिन्नति व बैनल जिन्नति नसबन नसबन, वक्त की हालत में नसबा पढ़ा जाएगा। वलक़द वलक़द अलिमतिल जिन्नतु अलिमतिल जिन्नतु अलिमतिल जिन्नतु इन्नहुम इन्नहुम लमुहदरून इन्नहुम लमुहदरून सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि अम्मा यसिफून सुब्हानल्लाहि अम्मा यसिफून इल्ला इबादल्लाहि इल्ला इबादल्लाहिल इबादल्लाहिल मुखलसीन फ़इन्नकुम फ़इन्नकुम वमा तअबुदून फ़इन्नकुम वमा तअबुदून मा अंतुम अलैहि अलैहि बिफातिनीन मा अंतुम अलैहि बिफातिनीन इल्ला मन हुआ इल्ला मन हुआ सालिल जहीम सालिल जहीम वमा मिन्ना वमा मिन्ना इल्ला लहू इल्ला लहू मकामुम मालूम मकामुम मालूम व इन्ना लनहनुस्साफ़ून लनहनुस्साफ़ून साफ़ून व इन्ना लनहनुल व इन्ना लनहनुल
मुसब्बिहून, मुसब्बिहून। व इन कानू ला यकूलून, व इन कानू ला यकूलून लौ अन्ना इंदना, लौ अन्ना इंदना ज़िक्रम मिनल अव्वलीन, ज़िक्रम मिनल मिनल अव्वलीन लकुन्ना, लकुन्ना इबादल्लाहिल मुखलसीन, लकुन्ना इबादल्लाहिल मुखलसीन फकफरू बिही, फकफरू बिही फसौफ, फसौफ यअलमून वलक़द, वलक़द सबक़त, वलक़द सबक़त कलिमतुना, कलिमतुना लिइबादिनल मुरसलीन, लिइबादिनल मुरसलीन इन्नहुम, इन्नहुम लहुमुल, लहुमुल मंसूरून, इन्नहुम लहुमुल, लहुमुल मंसूरून व इन्न जुंदना, व इन्न जुंदना लहुमुल गालिबून, लहुमुल गालिबून फतवल्ला, फतवल्ला अन्हुम हत्ता हीन व अबसिरहुम, व अबसिरहुम फसौफ युन, फसौफ युबसिरून, फसौफ युबसिरून, युबसिरून अफबि अज़ाबिना, अफा बि अज़ाबिना, बि अज़ाबिना यस्तअजिलून, अफबि अज़ाबिना
यस्तअजिलून। फ़इज़ा नज़ला, फ़इज़ा नज़ला बिसाहतिहिम, बिसाहतिहिम फसाअ, फसाअ सबाहुल, सबाहुल मुंज़रीन, सबाहुल मुंज़रीन। वतवल्ला अन्हुम, वतवल्ला अन्हुम हत्ता हीन। वअबसिर, वअबसिर फसौफ युबसिरून, वअबसिर फसौफ युबसिरून। सुब्हान रब्बिका, सुब्हान रब्बिका रब्बिल, रब्बिल इज्जति, रब्बिल इज्जति अम्मा यसिफून, अम्मा यसिफून। वसलामुन, वसलामुन अलल मुरसलीन, अलल मुरसलीन। वल्हम्दुलिल्लाहि, वल्हम्दु लिल्लाहि रब्बिल आलमीन, रब्बिल आलमीन। सामीन मोहतरम, अल्लाह के फजलो करम से कुरान हकीम की सूरत नंबर 37 सूरत उस्साफ़ात जो हमने यहाँ पर मुकम्मल कर ली है। 5 रुकू सूरत उस्साफ़ात के मुकम्मल पढ़ लिए हैं हमने। इंशाअल्लाह अगले सबक में हम कुरान हकीम की सूरत नंबर 38 सूरत उस्साद शुरू करेंगे। अल्लाह रब्बुल आलमीन हम सब को कुरान हकीम को सीखने की, समझने की और अमल करने की तौफीक अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हु, आलिमुल गैबि वश्शहादति हुवर रहमानुर रहीम। हुवल्लाहुल्लज़ी ला
القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون